सवाल ये हे, पुराना प्रोडक्शन और नया प्रोडक्शन, आप मन कतेक अंतर देखथव अभी के मा? देखा, हमर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, कका, बबा, सियान मन पुराना प्रोडक्शन हाउस के पास एक्सपीरियंस तो हे, लेकिन नवा प्रोडक्शन हाउस जब हमर छत्तीसगढ़ी सिनेमा म आत हे, तो मोला लगथे ओतना ज़्यादा सपोर्ट नहीं मिल पात हे। अउ सही बात हे, काबर कि पुराना प्रोडक्शन हाउस मन अपन नाम से ही सिनेमा हॉल ला भर देथे। अब सवाल ये हे, सीजी सिनेमा ला आगे कोन बढ़ाही? तो यही बीच म, जेला आप मन जानत हव, डॉक्टर उर्वशी साहू जी, जेकर सो मोर मुलाकात होइस, अउ मैं पूछेंव, नया प्रोडक्शन हाउस अउ पुराना प्रोडक्शन हाउस में कतना अंतर हे, कतना फर्क हे। आवव देखथन ये वीडियो ला, का कथे उर्वशी साहू जी ह। खुशी के बात हे संगवारी हो, छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री ह तेजी से ग्रो करत हे। नया कलाकार मन भी आत हे, पुराना कलाकार मन भी आत हे। सवाल ये हे, पुराना प्रोडक्शन और नया प्रोडक्शन, आप मन कतेक अंतर देखथव अभी के मा? मोर हिसाब से तो देखो, पुराना मन तो जो बनात रहिस हे, वहू मन दिल से बनाए, यहू मन दिल से बनात हे, लेकिन जमाना में थोड़ा से फर्क होगे। वो जमाना जब रहिस हवे, तो हमन अपन जमाना के हिसाब से काम करत रहेन। पहिली सिल बट्टा म चटनी पीसत रहेन गा, हाँ। अब मिक्सी आ गे। हाँ। वइसने पुराना टेक्निक में पुराना जमाना के मन काम करे, अब नया जमाना के मन नया टेक्निक में काम करत हे। तो दोनों के काम ह अपन अपन जगह बहुत बेहतर हे। और हमला खुशी होथे कि आज के जनरेशन के जो लइका मन हे, हमर पीढ़ी ला आगे बढ़ात हे। हाँ। और छत्तीसगढ़ के संस्कृति कहीं ना कहीं अब उकर हाथ में हे, बागडोर उकर हाथ में हे। तो खुशी होथे हमला कि हमर जो सिखाए लइका मन, हमर जो परंपरा हे, हमर जो कल्चर हे, हमर कलाकारी हे, तेला अब अपन हाथ में लेके कुछ अच्छा बेहतर करे के कोशिश करत हे। तो हमन बिल्कुल बधाई दूहूँ, बहुत आशीर्वाद दूहूँ कि अइसने निरंतर छत्तीसगढ़ के संस्कृति के लिए काम करत रहय। त देखे हा संगवारी हो, उर्वशी साहू जी हा काय कहत हे, अपन राय ला दिस पुराना प्रोडक्शन हाउस, नया प्रोडक्शन हाउस ला लेके। आप मन के भी राय ला मैं जानना चाहत हूँ, काबर कि एक तरफ छत्तीसगढ़ी सिनेमा ह स्ट्रगल करत हे, तो दूसरी तरफ छत्तीसगढ़ म जो पुराना प्रोडक्शन हाउस हे, मैं ह देखत हूँ पिक्चर मन ला रिपीट करत आत हे, तो मौका कोन ला मिलत हे? समझ रहे हो? समझ रहे हो आप? काबर जानत हा संगवारी हो, जेन फिल्म चल गे, ओकरे सीक्वल, वही कॉमेडी, वही रोमांस, वही ड्रामा, बात तो सही है। वही गाना, वही सोशल मैसेज, वही फार्मूला। लेकिन मैं तो ये नहीं बोलत हा संगवारी हो कि पार्ट 2 नहीं बनना चाहिए, जरूर बनना चाहिए। अगर जनता जनार्दन मन ला फिल्म ह कनेक्ट करत हे तो जरूर बनना चाहिए। अब बात करथन संगवारी हो नया प्रोडक्शन हाउस के, जो ये सिनेमा हॉल आप मन ला दिखत हे, ये मैदान म जेमन अपन फिल्म ला बनाथे अउ रिस्क लेथे, नवा नवा पिक्चर लाथे, नया नया कलाकार, डायरेक्टर, प्रोड्यूसर, जेमन अपन मेहनत के दम म सीजी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाना चाहत हे। एमा रिस्क लेथे, नया कलाकार ला मौका देथे, नया कॉन्सेप्ट देथे। कई नया लड़का लड़की जेन मन मौका नहीं मिलत रहय, अब वो मन घलोक कैमरा के सामने म आ जाथे अउ कैमरा उठा के पिक्चर बना देथे। तो फैसला आप मन के ऊपर हे संगवारी हो, नया प्रोडक्शन हाउस ला मौका दुहू या पुराना प्रोडक्शन हाउस म जो फिल्म मन रिपीट होत हे, वही वही सीक्वल कहानी मन ला, ड्रामा मन ला, कॉमेडी मन ला, एक्शन सीन मन ला देखते रह जाहू। सपोर्ट करो या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।